नमस्कार प्रणाम। हम गोरखपुरिया भौजी गोड़ छुके गोड़ लागतानी। त कैसन बानी रहुआ लोग बताएम जा जरूर। उम्मीद बा कि आप लोग स्वस्थ होखब, मस्त होखब, व्यस्त होखब और जहाँ भी होखब एकदम ज़बरदस्त होखब। त भगवान करें, माता रानी करें कि रहुआ लोगिन एकदम स्वस्थ होखी, मस्त होखी, व्यस्त होखी, अपना घर में होखी, अपना परिवार के साथे होखी और बिल्कुल सुरक्षित होखी। तो ये वीडियो हम बना रहल बानी BS महेश यादव OF खरतीन। जी हाँ, चैनल के नाम है BS महेश यादव OF, जौन कि बाबू अपना चैनल से ऑडियो सॉन्ग, वीडियो सॉन्ग, गाना रिलीज करें। तो रउआ लोग अगर ये चैनल पर नया बानी, चैनल पे हमरा के पहली बार देखा तानी या फिर ये चैनल का वीडियो वहीं ले देखल ही ना रहनी है, तो जल्दी से चैनल के सब्सक्राइब करके और बेल आइकन घंटी प्रेस कर ली, ताकि बाबू ऑडियो डालें या फिर वीडियो डालें तुरंत एगो नोटिफिकेशन या कि एगो मैसेज में रउआ लोग सबसे पहले बाबू के वीडियो देखे ला तैयार हो जाए, ऐसे झपाक से कैच कर ली। तो रउआ लोग के देरी कौना बात के बा, यह चैनल है बाबू के, जौना से हम बात कर रहा बानी, जौना से रउआ लोग हमरा के देखा तानी, जौना से ही वीडियो चलता। यही चैनल के करे के बा लाइक, सब्सक्राइब, शेयर एंड कमेंट, साथ में बेल आइकन घंटी भी दबाए के बा। तो देरी कौना बात के बा, तो रउआ लोग जल्दी से ई कुल काम कर ली। हम रउआ लोग इनके सुना दे रहल बानी एगो चटकारेदार गाना कि अरे पियावा बोलवलो नैहार, हाँ कि अरे पियावा बोलवलो नैहार, अरे देखे खातिर ननदो मेला, हरतिये में भतरू संगे खेलले बाड़ू कौन खेला, रात भर कैलू हो चुम्मा चाटी, राकेश राजा के छाती से साटी, अब भइल दोपहरिया तब पता चलल टूटल बाटे खटियावा के पाटी। अरे खइलू हरतिये में तू, खइलू हरतिये में तू भर पेट केला, रतिये में भतरू संगे खेलले बाड़ू कौन खेला। तो उम्मीद बा कि रउआ लोग के हमारियो गाना और हमार वीडियो पसंद आयल होई। तो चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो जल्दी से सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली। हम फिर मिला वैसे ही एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम, जय हिंद, जय भारत।